तो संगवारी हो, हमर मिस संगीत परिवार ह थोड़ा अर्जेंट में लगे रहिस हे, थोड़ा जल्दी जल्दी में लगे रहिस हे, तिकर कारण हमन ला एक ही दिन के प्रैक्टिस करे के मौका मिले रहिस हे, वो भी नाइट भर के, है ना। तो सब भाई बहनी मन ह नाइट में अभी प्रैक्टिस करत हन, नाइट ले पूरा 11, 12, 1 बजत ले। ओकर बाद आप मन देख सकथो कि सवेरे भी प्रैक्टिस करे हन थोड़ा बहुत, ओकर बाद खाना वाना खा के तैयार वगैरह होके सब झन निकल गेन अभनपुर। तो सगा हो, आए के बाद हमन भिड़ गेन सीधा मेकअप करे बर, तैयार होए बर, है ना। देख ना जी, नी देखास का ससका, एड़ान देख। तो हो गेन हमन तैयार। अब आगे तरफ आप मन देखो निरंजन साहू जी ला, जो कि अनाउंसर हे अउ संचालक हे, बहुत ही जबरदस्त करथे। तो देखो आगे तरफ। जेन डांस ग्रुप के लड़की लड़का मन आए हे, ये मन बहुत मंजे हुए कलाकार हे छत्तीसगढ़ के। एकर प्रस्तुति ला देखे से सचमुच हृदय बड़ा पावन हो जाथे। आप ला समझ में आही कि छत्तीसगढ़ के रंग कैसे हे, अउ वो रंग एकर ये प्रस्तुति में देखे बर मिलही। एक बार ताली बजा के अभिनंदन करें। क्या बात है, आपकी तालियां बुलंदी से उठनी चाहिए। इथे खेत खार कि चीला अंगाकर हमर दाई रांधे रथे बढ़िया, कि चीला अंगाकर बड़े दाई रांधे रथे बढ़िया। अरे अड़बड़ सिधवा हावे भैया हमर मनखे छत्तीसगढ़िया, हमर मनखे छत्तीसगढ़िया। आवो। इही कर ले हमर ब्लॉग ला खत्म करथन, मिलो अगले ब्लॉग में।